परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विज्ञानेन्द्रकरं शान्तं पुष्टं कान्तं मनन्तकं सुरासुरेन्द्रः स्तुतं स्तोमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं श्रोतं महापुण्यं विघ्नशोकहरं परम् यः पठेत प्रातरुत्थाय सर्वविघ्नाय परमोच्यते सर्वविघ्नाय परमोच्यते। परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विज्ञानेन्द्रकरं शान्तं पुष्टं कान्तं मनन्तकं सुरासुरेन्द्रः स्तुतं स्तोमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं श्रोतं महापुण्यं विघ्नशोकहरं परम् यः पठेत प्रातरुत्थाय सर्वविघ्नाय परमोच्यते सर्वविघ्नाय परमोच्यते। परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विज्ञानेन्द्रकरं शान्तं पुष्टं कान्तं मनन्तकं सुरासुरेन्द्रः स्तुतं स्तोमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं श्रोतं महापुण्यं विघ्नशोकहरं परम् यः पठेत प्रातरुत्थाय सर्वविघ्नाय परमोच्यते सर्वविघ्नाय परमोच्यते। परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विज्ञानेन्द्रकरं शान्तं पुष्टं कान्तं मनन्तकं सुरासुरेन्द्रः स्तुतं स्तोमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं श्रोतं महापुण्यं विघ्नशोकहरं परम् यः पठेत प्रातरुत्थाय सर्वविघ्नाय परमोच्यते सर्वविघ्नाय परमोच्यते। परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विज्ञानेन्द्रकरं शान्तं पुष्टं कान्तं मनन्तकं सुरासुरेन्द्रः स्तुतं स्तोमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं श्रोतं महापुण्यं विघ्नशोकहरं परम् यः पठेत प्रातरुत्थाय सर्वविघ्नाय परमोच्यते सर्वविघ्नाय परमोच्यते। परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विज्ञानेन्द्रकरं शान्तं पुष्टं कान्तं मनन्तकं सुरासुरेन्द्रः स्तुतं स्तोमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं श्रोतं महापुण्यं विघ्नशोकहरं परम् यः पठेत प्रातरुत्थाय सर्वविघ्नाय परमोच्यते सर्वविघ्नाय परमोच्यते। परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विज्ञानेन्द्रकरं शान्तं पुष्टं कान्तं मनन्तकं सुरासुरेन्द्रः स्तुतं स्तोमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं श्रोतं महापुण्यं
विघ्नशोकहरं परं यः पठेत प्रातरुत्थाय सर्वविघ्नाय परमोच्यते सर्वविघ्नाय परमोच्यते। परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तं मनन्तकं सुरासुरेन्द्रः स्तुतं स्तोमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं श्रोतं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत प्रातरुत्थाय सर्वविघ्नाय परमोच्यते सर्वविघ्नाय परमोच्यते। परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तं मनन्तकं सुरासुरेन्द्रः स्तुतं स्तोमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं श्रोतं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत प्रातरुत्थाय सर्वविघ्नाय परमोच्यते सर्वविघ्नाय परमोच्यते। परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तं मनन्तकं सुरासुरेन्द्रः स्तुतं स्तोमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं श्रोतं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत प्रातरुत्थाय सर्वविघ्नाय परमोच्यते सर्वविघ्नाय परमोच्यते। परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तं मनन्तकं सुरासुरेन्द्रः स्तुतं स्तोमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं श्रोतं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत प्रातरुत्थाय सर्वविघ्नाय परमोच्यते सर्वविघ्नाय परमोच्यते। परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तं मनन्तकं सुरासुरेन्द्रः स्तुतं स्तोमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं श्रोतं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत प्रातरुत्थाय सर्वविघ्नाय परमोच्यते सर्वविघ्नाय परमोच्यते। परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तं मनन्तकं सुरासुरेन्द्रः स्तुतं स्तोमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं श्रोतं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत प्रातरुत्थाय सर्वविघ्नाय परमोच्यते सर्वविघ्नाय परमोच्यते। परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तं मनन्तकं
सुरासुरेन्द्रः स्तुतं स्तोमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं श्रोतं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत प्रातरुत्थाय सर्वविघ्नाय परमोच्यते सर्वविघ्नाय परमोच्यते। परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तं अनन्तकं सुरासुरेन्द्रः स्तुतं स्तोमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं श्रोतं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत प्रातरुत्थाय सर्वविघ्नाय परमोच्यते। सर्वविघ्नाय परमोच्यते। परं धाम परं ब्रह्म परेशं परमेश्वरं विघ्ननिघ्नकरं शान्तं पुष्टं कान्तं अनन्तकं सुरासुरेन्द्रः स्तुतं स्तोमि परात्परं सुरपद्मदिनेशं च गणेशं मङ्गलायनम् इदं श्रोतं महापुण्यं विघ्नशोकहरं परं यः पठेत प्रातरुत्थाय सर्वविघ्नाय परमोच्यते सर्वविघ्नाय परमोच्यते।